तर मन सरीक वात वेरीस। हा वनी। सांभळे तम भजन? हा। हॅलो। सांभळे भजन। मुरली भाऊ। हा। आबाल बाई बोली। बोली। काई बोली? हा। एक दी तीन शब्द। हावनी। जरा वाईट बोलन चलेगी। हावनी। मग तांडेवाळेन कोनी केते, तांडेवाळा मन केते। हा। तू बाई आणि तू छी आणि छोटा मारुती, भारती बाईच करता। हावनी। तो राम आणि हनुमान काका बेटा करे सुरुवातीन कोण करतो विषय, का कोनी बोली तू? का कोनी बोली? तू बोले रे। हा। तू ज्ञानी छेनी का? हावनी। फार जकांचं फार मोठपणा कर मत मस्तर। मार ना सटकी तो मग तो जागे भजन बोला ना क्यों मग? हा बा। तो नाजी केला बाप, काही वात केला, लोक काय केला गे? हा। कला महाराज कला कोई भेन वगैरे येऊन क्योच कोनी मग? हा बा। विषय एरी छेनी। हा, हा। तम दोई जाणी, दोई रो माचू धणी। तम दोई जाणी, दोई जाणी, मग केनी बोलतो कोनी याडी, मन छेडन जमेनी। हा, हा। सापेर पुसडी पग मेलनो कोनी। पण महादेव वरदान छ। हा। साप कोनाई काटेनी, महादेव वरदान का जर पुसडी पग बस कर बिना रेनी। हावनी। काई केला की एक हेटर दियो, बेटी दियो। हा। मन काय केला? संत प्रमाण दिने दोघी बहिणी शेवटी झाल्या गर्भावाच्या निघाल्या। अरे वा। दोन्ही मिळून तिसरीला ग तिन्हीचा भरतार एक। हा। तो पण मारो भजन छ। एक नी। दोईर धणी। हाव। आणि तिसऱ्याचा हिशोब चालूच। हाव। जना काय तिन्ही तू? हाव नी। भारता बाय। हाव। अरे। विनाकारण पण बोलून चली गोडा, लेव चिंतेमासी। बोलच, बाई मन क्या बोलच नी। मालम छ तो बाईने एक थापड मारली तो गजब का आवेशी नी। वरो मुंडो चालच, ये टांडर हात चालच, दन। काही चालेल नाही, फक्त मनक्यान हात काटर पिले तर। हा बा। बाई कतरी बोले तर। हा बनी। आणि मनक्यान फक्त हातरी हात काटर पिन दिगडे आहे। हा बा। वतराज करत फक्त। बाऊ बाऊ करती गलीम धासच, मार नाकोय, मार नाकोय, चार पाच जणी गोळा करत छडाय सर। आणि मनख्यार नादी लागती चालरीची। मनख्या छनी। मग सत्य वात कुठून मग जास्त काही बोलन जाऊ नये। तम हानू बिगडत तो तांडरो दारू पियन लग जाव बस। हावनी। येनूर पगेती दारू पिरे छनी। करतानी दारू छोडो। हा, दारू पियो। ए। छोडो कशाने, हानू बिगडरीच नी म्हणून सदारे सर दी काढ खपकावं लागत। जण ठकाणे नावाची। रोज पियो। हा, रोज पियो भ्या, ये महाराजन मत सांभळो तो। अबे लोक कुटिया पकडा, गबरा। कुटिया कोनी, आज भी सद्या ऊपर हात करेन लगा, बादरे सभासद ज्यादा निकली जाय पियोळ्या। हा। करता करो, दारू छोडो रे। दारू पियो रे। तमार कन्यानो तो पठ्यान को फोन रोज 100-100 रुपया मारू तमे। मग ते समाज सदर आहे ते बिगडा नाही। महाराज ते सदर रे कोनी, समाज पुरे नास गे। महाराज पगेत नास रे सर। कोनी रे, हानू छे, समाज सदर नाही आपण। हा बा। वात कधी कधी ध्यान आवा महाराज। हा। अब तम केरो, हानू का केरो? बराबर छनी। और ये वात खरंच। हा। हा। मग कनाई दारू पिये बिना मग कार्यक्रमच करू नी। करू नी, आबाल दी काटर खनका दन तेजे पाय। ए, खरं वाटत आहे, काय म्हणतो? हा। मग दारू पिये बिना हा बा। कारण मग नशा बिना मग कार्यक्रमच वेनी। कार्यक्रमच हेनी। हा। हा। मन आघाडी होत चावायचं। हा। पण दारू कुणास? कुणास? समाजन केंज जायचं। हा। दारू कुणास? कुणास? इथं मारवाल हूँ कोनी केरो। प्याला पियो हरिनाम का। आखिया करो लाल। आखिया करो लाल। हरिनामेर दारू पी। हा। ही वात केरो छू। हा। हा। अब दोई जण धणी कुण केरो छू। हा। एन संत प्रमाण दे मेरेच। हा। प्रमाण सामान ते जाऊन बाद में केते जाओ। हा। मान वायपट बोलवा मन क्या नाही। हा, हा। हा, दोई जण। हाव, ट्रॅक्टर। महिंद्रा। हाव। John Deere. हाव नी। तार सरीकी दी कोनी, तीन ताली बो बो करतो खिचन ले जाऊ। हाव। आंगेर दोई टांग वठाले तो लारेर दी चाके बदले जाऊ। आंगेर दोई मुंडी वठाले दोन। पण खिचन ले जाऊ। अरे डर डर वाजन पण परले जाऊ बादर। हा। हा। ई ताकद छ मारे माई। हा बा। एके टालीम 10-10, 20-20 कतराई टन भर। हा बा। पण परले कडी ले जाऊ, ई किंमत मारो आज। चार टाली लटका नाके लार तरी परले जाऊ। हा भाई देखो। हा। ट्रॅक्टर घेऊन किंमत म्हणस। हा। ट्रॅक्टर लोक लगा मेले मावा वाटेन दिटो। बराबर। पूजा करता पत्र हेट लगावो छो। हा। आणि टालीन? वखळ नाकन फेक मेलेस। कतर आवाजून ऊपर टांग करतो छो। मन काही आडू समजावस। ऊ किंमत तार छ, हेटेर जिद्दू। मस्त करता ये भजन हमार। हा। तिरुपती मेडिकलचे मालक बाबासाहेब काशीनाथ राठोड, लोणगाव रेणू सामुती 101 रुपया आशीर्वाद देणार, शाबास आशीर्वाद, सती सामंतार आशीर्वाद। करतानी केरच, काई केरच महाराज? वा। पब्लिक म केमेलो छु, पब्लिक हमार महाराज करता कोई आणि कतरा ब्रह्मज्ञानी थामेनी। एक पंचो करता आणि तुम्हार करता पब्लिक आमेलीच। हा बा। हे तुम्हाला म्हणजे तुम्ही देखे ना, तुम्हाला ज्ञान फॅन काही छेचा। ज्ञान फॅन काय छे, तुम्ही देखे ना, याचं कतरा मेकअप कर मेलेच करतानी। मेकअप करेवाळेन देखच नी। केमेले जनी? येऊन परबाती देखो तम। रात भरो सोयर बादे हम। कशी देखाव। सत्य वात परबाती भरो देखो तम। हा। येऊन चेहरा देखो कशी देखाव। येऊन मांगायचं ठीक छे। तम तमाशा देखीन जाव छो नी। कशी देखाव कोरी धोळी स परबाती देखो मन क्या देखन बाटी कोनी खावा 15 दन म्हणून। वशी देखाव काय मत करे। येऊन केमेलेच। हा बा। फूल सा चेहरा तेरा, गलिए सी मुस्कान है। हो। रंग तेरा देख के रूप तेरा लगे, पब्लिक भी हैरान है, हानु केरो छु म, तू गाना समझीस। ई पब्लिक हैरान तुम्हारा चेहरा देखन, बाकी काही छेचा। दुसरं काही छेचा। हावनी। करतानी एकच केरो छु, आप दी जणी कोणशी? हा। ये माहिती समाज। हा। दोई जणी कोणशी नु मालक कोणसो? हा। मुद्दे बता समाजन जायचं। हा। मन काही लेवण देवण छेचा। हा। तुम्हाला हमार काही बांधण बांधव छेचा। हा। तम आची बोलियो तो आचो। हा। मग तुम्हाला काही मन गरज छेचा। हा। आणि तम मारसोबत 10 तारीख पाड मेली छो मन मालूम छ। आओ नी तम। आणि तम आयवाळी बी कोनी नी। आत्या मी के आओ नी तम। 50,000 देतो मारजोडी आयस नी तू। हा। कोण काही आयस नी। हा। हा, फक्त येन मार पोतो के द्याडी। हा। मारुती भ्यान मार भाई के द्याडी। हा। बरोबर के, हा, वगैरे निकळ द्याडी। येन भाई, वन भातीजोन, वन काका। वोपत चालेल तारो झो। करतानी मेरे भाइयो, हा। काही छेचा एकच। हा। हा, तू आपल्याला सांडे होते हमारी केला। हा। कोणी केला? भारताबाई केला। भारताबाई केला। हा। कलागो बाई हाय ना अतरी पावर छ कलागो। हा। मा बाई रात्री पावर। पावर किवर काही छे तारवा। हा। काही छे मनक्यार किंमत छ। हा। फक्त मनक्यान मान, मनक्यान धोकती जो। हा। मनक्यान धोकणू या। हा ब। हा। बराबर छ नी। मनक्यान धोकणू। धोकणू। हा। धोकणू ही तुम्हार किंमत छ। किंमत छ तुम्हाराई। तमेन देव दुसरो छेनी। हा, हा। येनूर सांभळो मत, ये सर सत्याना यावं तसा छे। हो। हाव। हाव। घरे मा आवत तसा छे, यावं तसा छे, ये सर छेचा। हा। मन बणाई गळेरी हार रे। सेना छोरा मोती कीधी तार रे। मन बणाई गळेरी हार रे। सेना छोरा मोती, मन बणाई गळेरी हार रे। काय खपकारे तम नेमका? काय बरोबर खपकारे जाऊ। चालेल। सेना छोरा मोती कीधी प्यार। हा। अब तू केरीची मोठ करन केरो छो। आम्हाला भारती बाई एक वात केला, काही साडी पेनाईच बाप। हा। हा, बाप, मग तो देखा मन केरी चष्मा, तो चष्मा छे नी काय? हा म्हणे। तुई तो चष्मा घालून यायची नी? हा, बस, अब शेन चष्मा काढ लागो। अहो, मग एक केन। हा। विषय विषय म्हणत लोकून कळत लोक काय पागल छेनी। हा। काय चुत्या समजत काय लोक समाजात? हा नी। हा? आम्हाला एक बाई केली, एक वात केला। हा। काय केला? काय? आम्हाला जर गीत को। हा। केला ग, भीक माग्या, भीक मागे नाही रे तू। हा। आणि केन लोकला सीता ना। हा। बेटी मंडळी को सीता, बचपने माई रावण जेते घरे माई बाण हेतो। हा। बचपने माई। हा। वो बाण केनी उपडो कोनी। सीतान उपडो। वो बाण सीता घोडा घोडा करन रमी। हा। सीता याडी। हा। घोडा घोडा करन रमी। हा। वो बाण सीता वटाई फक्त केनी उपडो कोनी। हा म्हणे। पछो रावणेनु बाण उपडो कोनी, पण सीता को उपडी। को उपडी। आणि तो सुभाष सीतान लो करता आणि गलात फुली मार मार करते शेख सीता गीच कोनी। हा। सीता गी कोनी तो केवळ रामायण तर गी तो तू यमाई घणो मोठो कारभार छ, रामायण, हा, घुसाई मा। हा। शी गीच कोनी। हा। खरं ना? हा। मना बनाई गळेरी हार। तोन आयेनी वेनी रामाये। खाल पार तारी मोटप। मन बनाई गलेरिया रे। एक कोनी, एक अन दी तीन फक्त आपणे जोडीन खरो खास आणि माने आपण। जे भारती बाई जो आपणे जोडीन कती आवच, आवच। आवच। जे मनक्यान अभ्यास रच कती उडी मारच महाराज। कती उडी मारच। कती मारच। कती बी वावडीम पड कतो पड जावच बाजारू। वोन डर रेनी, पोवणो रचनी वोन। का? हा। कती उडी मारच, वोन काय टेन्शन रेनी। हा बा। डबकाम पोळा आगत जमच काय महाराज? हा, हा। डबकाम पोळा वाळी जे। हावनी। हा, हा। हे डबरा बबराम पोरी जे। हा, पच? हा। मन गळेरी बणाई हार। हा। सेन छोडताय मोती किदे प्यार कोण? हा। जेर नाम रुक्मिणा। हा। काय करत ना, याडी बाप तोन देरते दुसरी वडी। हा। याडी बाप करते बेटा येती वाया कर। हा। माने कोनी, काय करत राहतो ना? हा। हा, हा। चल। वोन छोडतानी कृष्ण भावनेवर लागी। हावनी। आणि वोती मोहब्बत किदी तू। हा। काय? आणि आज पुराणे वात केले। हा, पुराणे री। तार खूबी तोन वतारो छू म। हा बा। अब रामायण तसे वात जांगले जाव दर्शक। हा। तू खोटो पडची ती वात सही कोनी ही। हा। सीता गी कोनी। हा बनी। आणि सीता कोनी गी, हा। वत जावच कोण? पेलो मुद्दो केला हो महाराज, राम आणि हनुमान बेटा करतानी, हा। काका भतीज। हा। क्यो कोनी काई? केला वो। तू लारती उठी जाय, हूँ उशे लार लार लेरन पच मुकाबला करेन। हा। वनकच ज्ञानी, वनकच विद्वान। हा। ई देश म केरो छू नी, समाज देखच जेन समाज। हा। हा। ई नामांकित हमार दिनेश भाई यूट्यूब चॅनल नामांकित। हा। कतरा तरी लाखो फॉलोअर्स और कतरा तरी युजर्स, कतरा तरी और मेळच लेनी, लाईक तरी और अंदाज विषय, सबस्क्राईब कतरा तो मेळची। बराबर छे नी। नामांकित यूट्यूब चॅनल देश विदेश देखच, हा। मस्त बोल। हा। खरं ना? हा। मन बणाई गळे। वाह भाई, वाह भाई। आबा सांभळ तुझे भजन। धीरे धीरे बोलू तुला मायन। हुशार रघुनाथ महाराज। हावनी। ई साधा मनक्यार काम छे। हा, हा। गत कशी वेगी? कशी वेगी? हम दोई तीन एक कॉलेजम रा। हा। कोण कोण? हा। ए दी बाईन म एक। हा। एक हम नाम गिम कोण लेवाळो। हावनी। पण वोन काई आयनी पण ठरव। हा। निस्ता शायनिंग मारेवाळी। हावनी। काईच रेनी। हा, हा। शाळेम आवून, काकेम पर्सरी घाल नाव काहीतरी। हा। आयन काई आयनी म्हणून। हा, बर। आप शाळाम चले गे हम? चले गे। एक, एक लार एक रा हम। हा। म हुशार रो जरा टीम रा। हा। आप बोलता बोलता, हा, बर। पेपर 12वी रा आवगे। आवगे। ध्यान देन सांभळो, येनु गत कसं जको। हा। पेपर आवगे 12वी। हा। 12वी पेपर मन लखू किदो। हा। ये तो येन काय उचू नव नव हा, बर। लारती देखन लखे। लारती देखन खपकारी। तारपेक्षा आचे अक्षर काढत लारेर देख्याळो। ढ घणो अक्षर भारी काढस। बोलता बोलता परीक्षा पास वेगे 12वी। हा। मन पडगे 90 टक्का। हा, वन येनुन पडगे। कोनी 90, 91 पडगे। हा। आप पास वेगी। वेगे। आंग आई तोंडी परीक्षा। तोंडी परीक्षा। आप तोंडी परीक्षा आंग, हमारे साहेब श्री लोग बैठे हुए रे। हा। हमारे कर्मचारी लोग बैठे, मोटो साहेब बैठे रो। हा। हा, चलो, विठू कोण आहे? या कलाव मध्ये। हा। आणि ओवडी हमार समोर। हा। संगीता आणि लीला कोण आहे मध्ये या कलाव। हा। ये कोनी केरो? हा। कोणापर्यंत माफ तापला आहे, मग घणो कदर रोज शकतो। हा। हा। हा, मग खोटो कोनी केरो। हावनी। अब हमार समोर बात केरो। हा। दोघी या कलाव। हा। तिन्ही हुबर गे। हुबर गे। मन माई खेच लिदे। हा। मग माई चले गो। हा। मन काय केव? हा। विठू, हो। तीन प्रश्न विचारते कलाव। हो, पटापट सांगून दी कलाव। हा, हो करायचे नाही, तोंडी परीक्षा आहे। हा। 50,000 फी घेऊन जायचे कलाव, नोकरी लागायचे। हा। मग विचारा। हा, मग विचार। हा। बसार दिने। हा। मन काय केव? हा, बरे। हा, विठू। हो। भारत स्वतंत्र केव्हा झाला? 1947 मध्ये झाला कलाव। 1947 मध्ये। हा। सही कर नाको। हा। दुसरा सवाल। हा। बेटा विठू। हा। भारताचे, हा, माजी पंतप्रधान कोण? मनमोहन सिंग। मनमोहन सिंग। हा। दे नाको। हा। तिसरा सवाल विचारो। हा। भारताचे माजी राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील। हानु करन के नाको, तिन्ही उत्तर आवगे। हा। आणि मग केला जो कलाव 1 तारीख 50,000 पगार द्या, आवजो कलाव। हा। ये बाहेर उभी तो हे। हा रे। ये घेतली। हा। आयनी जाईन का उभी रे। हा बा। मग विठू। हा। काय काय को? हा। मग नऊ उत्तर तिन्ही बी। हा। काई किंवा मा? हा। 1947। हा। मनमोहन सिंग। हा। आणि प्रतिभाताई पाटील। पाटील। तिन्ही केन निकळ गो। हा। ये दोन बसार दिनो साहेब माई। हा। हाव करायचे नाही। हा। आणि कला एकच प्रश्न विचार, सनसन पटापट उत्तर देणे। हा। येनून मला उत्तर मालमच। येनून मालमच। का केर महाराज? हा। भेशी रच, मनक्यार रच चाल। हा। मनक्यार काही रच? चाल। घोडेर चालणो। हा। आणि भेशीरच बोंगाळणो। बोंगाळणो। किमी जर बोंगाळे तो कत काटा भुंजरे न कत ठोकर लागरी वन कळेनी भेशीन। काय काय गाडीन वतला ना की बिचारी अतरे टक्कर खावाचो। वो वला तो वसरच। हा। वन काय समजे नाही। वला तो आज बी रोडे, वलाच। आज बी रोडेन भेशी आवगी तो वन काय गाडी आरी करन खावाच काय वन। साहेब कला तिन्ही प्रश्न उत्तर दे सांगा लागो। एक नाही देते का लागो। हा। हा, जणू कसं? हा। लीला संगो। हा। तुमचा जन्म केव्हा झाला? 1947 मध्ये झाला। बाप मर, 1900, साहेब मेमरी सटकी। हो। केव्हाची अवलाद हे लागो ही? हो। 1947? हो, किती वर्ष झाले या अवलादीला? अरे बाप रे। हा। अब कम रिसाई है काय? अंगार रिसाव गयो। दुसरा सवाल कियो साहेब। हा। साहेब को आजी। हा। रिसाव की पण अभी लाज छेनी। हा। आजी के लागो, बघा के लागो। हा। दुसरा प्रश्न के लागो। हा। हा, बेटा। हा। तुमच्या बापाचे नाव काय? मनमोहन सिंग। मुंडेत मार दिलो साहेब। हा। आप भलती रिसावगी। अंगार रिसावगी। तिसरा सवाल को। हा। बेटा। हा। तुझ्या आईचे नाव काय? प्रतिभाताई पाटील। तमारो सत्यानाश करा, लात मारन काढ दिनो। हा। जुकाडच लो। दी तीन लात मारन भार काढो। हा, काढ जाय नो। हा। वो तो PhD करणो अभ्यास चावजो ना। हा, बर। करता मेरे भाईयो, हा। एकच हा। अंत समय काही छे। हा। म्हणजे विषय वटाय तो। हा। जे विषय को तो विषय आध्यात्मिक र। हा। आणि दोई जे काही माल जको दोई विषय वातो तू। हा। कोणास? इडा आणि पिंगळाची नाडीच महाराज। हा। आणि दोईरो एकच महाराज, जे आत्मारामचं ऊच महाराज। हा। अंग तिसरं वच, हा। तिसरे त्याची 3.5 वच। हा। जर आम्ही स्टेप पाहिलं गेलं तर पण मन मजा आवत चाले। हावनी। तम जागे बरोबर अजून हमेन बनायला जावं। हा। हा। पण भाई विषय आज नेक्स्ट फेरीम जाऊ। आज जायचं आती नेक्स्ट दुसरे फेरीम बोलू। हा। पण तसे रामायण विषय आंगले जाऊ वाळो। हा बा। हे जे बोर्डीचे रामायण, हा, ओर आंगले जाऊ। इधर से आंगले जावा। हा बा। हा, प्यारे भाईयो, वो टेमेन, हा। सीतान लेगी करन के लागी, हा। सीता गी कोनी, हा, हा। सीता गी कोनी, वो टेमेन काई गती? हा। तो को भजनेम केन जावा, भजनेम केन। प्यारे भाईयो, एकच। हा। गुरवने माई मोर बोलेच। सीतारो मन डुलेच। ओ, गुरवने माई मोर बोलेच। सीतारो मन डुलेच। करतानी हमेन प्रेम करेती प्रेम हमार। चलो भारताभाई। दिनेश बापू टीवी हमार दिनेश भ्या सामुती। जे देश देश कुणसे भजन्यान एक कडी देशेम फेक नाको। हमार दिनेश भ्या सामुती 31 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद, आशीर्वाद। सती सामदार आशीर्वाद। गुरवने माई मोरे बोले। सीता गी कोनी जे टेमेन रामेन वात करगी। वाह। रामेन मालम र। हाओ। जना अग्नि देवेर छोरीन अग्नि देवेन बोलायो। वाह। अग्नि देवेर छोरी जेर नाम छाया। हाओ। वन हा अरदास कीदो। देख। छायान कना लीदो। हावे। छाया पेर भय वत रेगीन सीतान ओर हवाले कीदो तार बेटी करन समज। वाह, वाह, वाह। केन केला अग्नि देवेन ध्यान दो, यूट्यूब। हाओ। जारीच। हाओ। अग्निदेवेन केलागो, तार बेटी करन समज। देख ले। वो जे छोरी जको छाया जको येन दिनो। वाह। केना? हा। सीतार पे छाया काढी, लोक कदन छाया वटान लेगे। हाव। वो छाया लेगे। हा। वो छाया रावण लेगो। वाह। केना? अग्निदेवेर छोरीन। देख नी। आप पॉइंट ध्यान दो। आप पॉइंट ध्यान दो दर्शक याडियो। वो टाइम युद्ध हेगो, जे टाइम अग्नि माईती लोक काढे, लोक विचार के जन अग्नि माईती सीता याडीन काढे। हा वा। अंगारे माईती ओरिजिनल सीता अग्निदेव भार देनाको। हा वनी। ओरिजिनल। हा। आणि जे वोर छाया बेटी जको ऊ गोक लिदो। बराबर। वोरो बाप। हा। जना वोर याडी बेटी केरी तू छाया सीता। हा। की वो सीतान ओरिजिनल राम मालक मळगो कलागो। हा। जे ओरिजिनल राम छनी। हा वा। वन वोर मालक सीतान मालक मळगो अब। हा। वन वोर मालक मळगोच। हा। मन धणी चावच कलागो। वा रे। कुणा छोरी केरीस? हाय छाया। ई छाया बाई केरीस। हा। की मन मालक चावच। हा। अब तू होटो आता पुन्हा मन मालक कराव। हा। गरज ज्ञानी छेनी? हा। येन मालक सीतान मळगो। हा। येन मालक मळगो राम। पण हू केरीच मत 6 महिना काही 4 दन 5 दन रीतीच करावर सोबत। हा। अब मन मालक चालत नाही, वा मालक केरीच। अब मालक देवा लागो। करतानी, हा। अब टाइम वेगो पण बाईन आस्ता बोल केरेच। हा। यदि होना आस्ता बोलूच म्हणजे अशी रीती आप कधी आई कोणती ऐको। हा। करतानी, आंगुरावने माई मोरे बोले। हा। हा। काय बरं, का कोणते? बाई का कोणते? बाई आदर म्हणजे गमज मन। हाव। मुंडी हलायची, हे? आवाज नी। आवाज पण करा आवाज। मन सदर कोणी कदम वर पर देखरो पण हारी काव। आवाज, आवाज। आईच्या बाई मस्त कनेशी गिरे नो। हाव। जन आपेनी वात कळत मस्त पैकी। हा। हानु काय जी या? आत्ती दोयन जा जाब हम। हा। आत्ती काही कार्यक्रम तुटो कोनी? हा बनी। सवार ईज भारती बाईन मग सवार कन्नड यांचा। हाव। आते ती। हाव। 400 किलो आत्ती वत जावाला जी हम। हा। हम दी चार जण सुटानी आप सोबतच चा। हाव। हानु काय जी जा। आणि मारलार मन वाटच कधी कधी मनक्या लगाणो करन। हाव। मुरली भाऊ। हाव नी। मन वाटच मनक्या मारलार लगाणो। चावच मनक्या। पण काई गवाचन काई नाही को। हा, बाई लागी तारला। मारलार बाईच लगावलो। हाव। काई वाटच को। बाई बी कदर गी आप। वही कातवरी तापर रे रे। देखो कोण घ्या हवाल, बाव चाळे दाखलच कररी। काहीच वेळ नाही। हाव। आय, असं ते काही झंझोडा झडकार झडकार निघतो। हाव नी। हा, एवढे तू? हा। आयनोच चल जाऊ, आयनोच। एकाला काट खाय तो रो। सोईती रे जरा बाजू बाजून। करतानी प्यारे भाईयो। हाव। का गे? बाप, वाव गिरी। ओहो। आओ गया। आप तू चेज पर छेड़े जाए। देख भिडू, क्या फटकड़ी आ रही है, बस।